नवाबशाह जी PMS अस्पताल में जूस ऐं थधो पाणी विकिरो कंदड़ पौरियतनि पारां पुलिस जी नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ नवाबशाह प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते तुफ़ैल भुट्टो, रहमान खोसो ऐं ॿियनि चयो त जूस ऐं थधो पाणी विकिरो करे पंहिंजो गुज़र करियूं था। अस्पताल में क़ाइम पुलिस चौकी ते मुक़रर पुलिस एहलकार रोज़ानो 100 रुपया फ़ी कूलर भत्तो वठे थो। भत्तो न ॾियण जी सूरत में चोरी, फुर ऐं कूड़नि केसनि में फासाइण जूं धमकियूं ॾिए थो। उन्हनि मुतालबो कंदे चयो त भत्ताखोर पुलिस एहलकार खे अस्पताल जी चौकी तां हटाए असां सां इंसाफ़ कयो वञे। ॿिए पासे पुट खे घर मां खंबे गुम करण ऐं पुलिस चढ़ाई ख़िलाफ़ ज़मज़म कॉलोनी जी रहवासन मसमात गुलज़ारा शाह पंहिंजे नियाणियुनि समेत नवाबशाह प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरे दौरान पुलिस ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। ज़मज़म कॉलोनी जी रहवासन मसमात गुलज़ारा चयो त सुबुह सवेर पुलिस मोबाइल ऐं कार में सवार सादा कपिड़ा पातल माण्हुनि घर मथां चढ़ाई कई। घर जी तलाशी बाद पुलिस एहलकार मुंहिंजे पुट जावेद शाह खे बिला जवाज़ खंबे विया। घर में बीठल 2 मोटरसाइकिलूं ऐं मोबाइल फोन भी ज़ब्त करे विया। उन्हनि वधीक चयो त पुलिस बिला जवाज़ कार्रवाई करे पुट खे खंबे वई आहे। मुंहिंजो पुट रिक्शा हलाए घर जो गुज़र करे थो। उन्हनि मुतालबो कंदे चयो त पुट खे आज़ाद कयो वञे ऐं बिला जवाज़ चढ़ाई करे घर जी भञ ड्राह कंदड़ पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। जमाल शाह में आल पाकिस्तान म्यूज़िक टीचर पारां ऑफर आर्डर न मिलण ख़िलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे जे अॻुवान रागी कामरान चांडियो, बादशाह बोज़दार, अताउल्ला बुलेदी ऐं ॿियनि चयो त सिंध हुकूमत पारां फनकारनि ऐं रागियुनि खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे। असां 3 साल अॻु IBA टेस्ट पास कई आहे, उन बावजूदि असांखे हिन महिल ताईं ऑफर आर्डर नाहिनि मिलिया। उन्हनि मुतालबो कयो त सिंध हुकूमत असांखे ऑफर आर्डर जारी करे फनकारनि मां मायूसी जी लहर ख़त्म करे। शहदादपुर वेझो ॻोठ बहादुर फ़कीर भरिसां गैस कंपनी जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इलाइक़े वासियुनि ऐं भंभरा बिरादरी जे माण्हुनि गैस कंपनी लिंक रोड बंदि करे कंपनी जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। इन मौक़े ते फ़कीर दिलदार भंभरो, अफ़ज़ल भंभरो ऐं लीलो भील चयो त PGF गैस कंपनी इलाइक़े वासियुनि खे मुकमल नज़रअंदाज़ करे रही आहे। गैस कंपनी में मक़ामी माण्हुनि बजाए ॿियनि सूबनि मां माण्हू भर्ती कया पिया वञनि। हर कंपनी बुनियादी सहूलियतूं ॾियण जी पाबंद आहे, पर हिन कंपनी में इन जो उबतड़ थी रहियो आहे। उन्हनि मुतालबो कयो त गैस कंपनी बुनियादी सहूलियतूं फराहम करे, जिन में पीअण जो साफ़ पाणी, स्कूल ऐं मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾिनो वञे। न्यू सईदाबाद भरिसां ॻोठ मंसूरा में क़ाइम दर्सगाह जामा मंसूरा सिंध पारां शागिर्दनि जी इल्मी, फ़िक्री ऐं तख़लीक़ी सलाहियतुनि खे उजागर करण ऐं नुमाया कारकर्दगी ॾेखारींदड़ शागिर्दनि जी हिमत अफ़ज़ाई लाइ सालाना टैलेंट अवार्ड तक़रीब मुनक़िद कई वई। तक़रीब में DEO मटियारी रहमतुल्लाह रिंद, डायरेक्टर कॉलेज, असिस्टेंट कमिश्नर सईदाबाद ऐं ॿियनि मौजूद माण्हुनि शिरकत कई। इन मौक़े ते पोज़ीशन हासिल कंदड़ शागिर्दनि में शील्डूं ऐं उस्तादनि खे सर्टिफिकेट ॾिना विया। DEO मटियारी रहमतुल्लाह रिंद चयो त सिंध जो ही इदारो 2500 शागिर्दनि खे तालीम ॾेई रहियो आहे। इन सां इल्म अदब जी रोशनी में इज़ाफ़ो थी रहियो आहे। नवदेरो शहर में पोरियत जी केबिन खे ओचितो बाहि लॻी वई। सिंध बैंक साम्हूं पोरियत इश्तियाक कूकारी जी केबिन खे बाहि लॻण सबबि अंदरि पयल सामान सड़ी राख थी वियो। इश्तियाक कूकारी चयो त केबिन जी कमाई सां पेट गुज़र कंदो आहियां, जेको ज़रियो हाणे नाहे रहियो। उन वस वारनि खे अपील कई त मुंहिंजी मदद कई वञे त जीअं घर जो ख़र्च हलाए सघां।